गोर लगी। हमर नाम धर्म प्रकाश है। हमें पटना के पटना जिला के बख्तियारपुर से हिए और हियाँ हमें जवाहरलाल नेहरू विश्वविद्यालय में कला एवं सौंदर्य शास्त्र में पीएचडी कर रहलिए है। आइ हम तोरा सबके सामने मगही बोल रहलिए है और मगही में एगो कविता भी सुनेबै। तऽ ई मगही में कविता सुनावे के आ मगही बोले के जो प्रेरणा मिलले है, जो जिनका से हम प्रभावित होलिए है, उनका नाम है डॉक्टर मृत्युंजय प्रभाकर। वो शांति निकेतन में असिस्टेंट प्रोफेसर हथिन थिएटर डिपार्टमेंट में। हम काहे ई बात कह रहली है, एकर पीछे के दूगो कारण है। तो पहला कारण ई है कि जब हम पहली बार दिल्ली एलिए तऽ थिएटर जो करे ला शुरू केलिए, थिएटर के जो शुरुआत हमर होलै वो हुनका साथे होलै, हुनका ग्रुप के साथ होलै। और थिएटर की होबऽ है, थिएटर कैसे कयल जा है, थिएटर की मतलब की होबऽ है, ई सब कुछ हुनका से सिखलिए, साथ में रहलिए। और दूसरा जो महत्वपूर्ण बात है वो है कि आज हम मगही बोले के और मगही कविता पढ़े के जो कोशिश कर रही है। एक दिन अचानक हमर फोन पर एगो एगो मैसेज अयलै, यूट्यूब के लिंक, मगही पान नाम से। तऽ हम खोललियै तऽ हम देखलियै कि मृत्युंजय भैया मगही में कविता पढ़ रहलखिन हेँ। ई सुन के हम बहुत खुश होलियै। काहे काहे कि हम ई 30-32 साल के उम्र में पहली बार मगही भाषा में हम कविता सुन रहलियै हन, आ जेकि हम वही भाषा में पललिए है, बढ़लिए है, मतलब पढ़लिए है, जीवन के अभी तक के आधा आधा समय हुआ बितले है, ओकर बावजूद हम पहली बार मगही में कविता सुन रहलियै हन। ये सुन के हमरा बहुत अच्छा लगलै और हम तुरंते मृत्युंजय भैया को एगो मैसेज लिखलिए, कहलिए कि भैया बहुत बढ़िया काम कैला है, हमरा पहली बार सुन के हमरा बहुत अच्छा लगलो। कुछ देर बाद हुनकर फोन अयलै आ कहलखिन कि तुहो लिखऽ, तोरो भाषा मगही हो, ई मातृभाषा के अपन मातृभाषा के बढ़ावऽ, हम सब ने बढ़ेबऽ तऽ कोन बढ़ेतै। तब से हम एकरा पर सोचे लगलिए कि अपन मातृभाषा के लिए की कयल जा सकले है। आ जब जोन भाषा में, जोन भूमि में, जोन जगह में अपन जीवन के बुनियादी बुनियादी ढांचा बनले है, ओकरा अगर कुछो देवे के मौका मिल रहले है, ओकर उत्थान के लिए कुछ करे के मौका मिल रहले है, तऽ जरूर करे के चाही, जरूर देवे के चाही। इसी एकरे सिलसिला में सोचते सोचते और आज हम यहाँ तक पहुँचलिए हैं और कविता वही सोच के नतीजा है। तऽ हम कविता सुनाबै हियै और देखऽ शायद तोरा सबके पसंद अयतौ। तऽ हम कविता सुनाबैके कोशिश करै हियै, अपने सब सुनथिन। कविता के शीर्षक है राजनीति। ई राजनीति हो राजनीति हो, ई राजनीति हो राजनीति, ई राजनीति हो, राजनीति हो, राजनीति हो, राजनीति। ई राजा सबके नीति हो, हाँ ई राजा सबके नीति। अरे राजा सबके तो सोना चांदी, अरे राजा सबके तो सोना चांदी, आ हमें गरीबन के बीके खेती। ई राजनीति हो, राजनीति हो, राजनीति हो, राजनीति। 5 साल हो ऐतो, 5 साल में ऐतो, सपना वो चल जैतो, सपनों का उगतो न पौधा, सपनों का उगतो न पौधा, यूं बीज परे रह जैतो। तो भैया कैसे होगा? तो बीजो जैतो, जमीनो गेलो, और गेलो मेहनत। अरे बीजो गेलो, जमीनो गेलो, और गेलो मेहनत। ई राजनीति हो, राजनीति हो, राजनीति हो, राजनीति। 5 साल हो ऐतो, 5 साल हो ऐतो, फिर वो पिटारा लैतो, वादों का जलेबी हो, वादों का जलेबी हो, और विकास का रसगुल्ला, कश्मीर का फिर मुद्दा हो, हाँ कश्मीर का फिर मुद्दा। ई कब खत्म होते भैया? ई राजनीति हो, राजनीति हो, राजनीति हो, राजनीति। चेहरा दिखावे ऐथुन, चेहरा दिखावे ऐथुन, वादा कभी न निभैथुन, जात पात के खेल करथुन, ई जात पात के खेल करथुन, मंदिर मस्जिद को भड़कैथुन, कश्मीर को उलझैथुन, हमरा सबके मरबैथुन। ई राजनीति हो, राजनीति हो, राजनीति हो, राजनीति। गोला बारूद के व्यापार करथुन, ई गोला बारूद के व्यापार करथुन, विश्व बैंक हो ऐथुन, कर्ज उठा ले ऐथुन, कर्ज उठा ले ऐथुन, अपना पेट फुलैथुन, हम सब पर थोप जैथुन। ई राजनीति हो, राजनीति हो, राजनीति हो, राजनीति। बैगन हो तो 20 का किलो, ना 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 ना, बैगन हो तो 40 का किलो, आलू हो तो 80, बैगन हो तो 40 का किलो, आलू हो तो 80, प्याज के तो दाम न पूछा, प्याज के तो दाम न पूछा, गेहूं चावल पर संकट छै तो, नैनो ऐतो, सफारी ऐतो, पर पेट्रोल कहाँ से ऐतो। ई राजनीति हो, राजनीति हो, राजनीति हो, राजनीति। गोला बारूद के प्रयोग करथुन, ई गोला बारूद के प्रयोग करथुन, हम सब पर ही बरसैथुन, नैनो खड़े रह जैतो, सफारी खड़े सर जैतो, जनता भूखे मर जैतो। फिर इंडस्ट्री बोलैथुन, फिर फैक्ट्री लगबैथुन, पास्को को बुलैथुन, रिलायंस को बुलैथुन, सलेम को ले ऐथुन। ई राजनीति हो, राजनीति हो, राजनीति हो, राजनीति। फिर क्या होगा भाई बताओ, कैसे होते सब? 5 साल बीत जैतो, 5 साल बीत जैतो, चेहरा बदल जैतो, फिर वही दोहरैथुन। 5 साल बीत जैतो, चेहरा बदल जैतो, फिर वही दोहरैतो। ई राजनीति हो, राजनीति हो, राजनीति हो, राजनीति। पर ये सब कब खत्म होते भैया? खत्म करना चाहो पक्का? अगर खत्म करना चाहो तो खत्म हो सकले है। कैसे? तो वोट बैंक का चोट करा, तो वोट बैंक का चोट करा, करा प्रश्नों की गोलाबारी। वोट बैंक से चोट करा और करा प्रश्नों के गोलाबारी। अपन हक के बात करा, अपन हक के बात करा, देखाब अपन समझदारी। स्कूल मांगा, अस्पताल मांगा और मांगा करेला काम। स्कूल मांगा, अस्पताल मांगा और मांगा करेला काम। बस यही हो भैया, बस यही हो भैया, एकर रोकथाम। धन्यवाद। उम्मीद कर रही है कि तोरा सबके ई कविता पसंद अयतै और मगही पान चैनल के ज़्यादा से ज़्यादा शेयर करा, सब्सक्राइब करा, अपन बात बतावा, अपन बात लिखा कमेंट में, कुछ गा के, कुछ कविता लिख के, कुछ कहानी लिख के भेजा, ताकि हम ई चैनल के ज़्यादा से ज़्यादा बढ़ा सकली है। भाषा संस्कृति के, मगही भाषा और संस्कृति के प्रचार प्रसार कर सकले हैं, कर सकली है। धन्यवाद।